एक किल्ले में का ढूंढ साफ के गेर दिया। ओड्डे घर अर ओड्डे गाल, घर भी बाहरणा पड़े अर गाल भी बाहरणी पड़े। कितना करे आदमी। हाँ, अक बाहर ना पड़न दिए। एक घंटा हो गया, बरड़ बरड़ करण लाग रही सै। मेरी सुन ले। एक दिन करके देख ले काम, बेरा पड़ जाएगा, ढीठ आ जाएंगी। आपे आप बरड़ाण लाग रही सै, जब काम बस का ना तो बहू ने कह दे, वा कर लेगी। अरे टुणमन, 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 एक घंटा हो गया मन्ने अखबार भी को पढ़ण दिया ने। तन्ने ही पढ़ना हो अखबार, और किसी ने के अक्षर आवे सै? हाँ तो यार, तो काला अक्षर भैंस बराबर है, कदे स्कूल का मुंह माथा देख्या कोनी। मैं तो तन्ने बेरा सै। तन्ने देख राख्या ना? हाँ, 12वीं पास सूं। हाँ, फिर के लेफ्टिनेंट लाग गया? अरे पड़्या चौड़े के ऊपर बैठे अखबार बांचे, तन्ने न्यू भी कोनी बेरा अक कौन सी जगह बैठ के पढ़्या करे। तन्ने के बेरा, गाम में किम्मी भी आंट लागे ना, तो चंद्रपाल ने बुला भाई, वो पढ़्या लिख्या सै। रहण दे आंट, मन्ने और काम बतेरे सै, ना तो वा बहू करके राजी, अर इसी तेरी औलाद सै, घाले किते पावे किते, ठिकाणा भी कोनी उसका तो। रे काम तो माड़ा कोनी होया करे सै, अरे बस तू इसी बुढ़ी भी ना हुई सै, काम कर ले, फिर बड़ा रास्ता क्या का? हळ में जोत द्यो मन्ने, जे कसर रह रही हो तो, ना किसी के साझी लगा द्यो, कमा कमा दिए जाऊंगी। अरे आदमी का कर्म हो सै काम करना तो, और जो काम नहीं करे ने, वो माणस ए कोनी। फिर तै के सै, काम का हाथ कोन लगावे? अरे तो यो गोबर बुहारी चूल्हा चौके का काम थारा सै, माणसां का तो और सौ काम सै हमने, ओहो हो। वापे करे हमने। रहण दे पंचायती, तेरा न्यू भी सुख कोनी के खोला की बेल काट के नर बाहर बांध आवे, अखबार तो खोल आओ तो भीतर बांध ले। अखबार में तेरा बता कई छोरे लाग रहे फौज में। रे तन्ने बेरा सै इसमें सारे देश की जानकारी आवे सै, तन्ने बेरा तो आयत कोनी क्यां का। अरे एक बात बताऊं, तू घस जाएगी काम कर लेगी तो? के करेगा, सारे देश की खबर आवे तो मैं तो ना घसूं। यार, कॉलेज पूरा हो गया अपना। फिर हो गया तो बढ़िया बात है, कॉलेज पूरा हो गया तो, हैं? ब्याह शादी की कौन सोचेगा? घर के तैयारी करण लाग रहे हैं, अब छोरी की पढ़ाई पूरी होगी, अरे ब्याह करना है। कर देंगे, मेरे गेली दिखा दिए फोटो घर क्यां ने, क्योंकि यो छोरा है, इस तै मैं प्यार करूँ हूँ। हाँ, तन्ने कह दी, अर मन्ने घर क्यां तै जाके फोटो दिखा दी। इतनी हिम्मत किसकी है? तेरी। मेरी तो कोन्या। हिम्मत तो दिखानी पड़ेगी, जिब्बे ब्याह होगा, ना तो। तो यार, तू भी तो रिश्ता लेकर आ सके है। तो पहले घर क्यां तै बात तो करेगी, जिब्बे तो मैं मेरे घर क्यां ने कहूंगा। हाँ, तो क्यों, बिना बताए कोनी आ सके? घर क्यां ने बताना जरूरी है। अच्छा, तो मैं मेरे घर क्यां न्यू कहूँ, चलो उस घर में रिश्ता देख के आणा है, मेरे घर के न्यू नहीं कहेंगे, क्यां खात्तर भाई, तन्ने के बेरा, तो मन्ने तो बतानी पड़ेगी पहले। और बाई चांस तेरे घर ना रिश्ता लेके चले गए, अगले न्यू कह मेरो छोरा पसंद कोनी, फिर? बस, हो गया सारा ज्ञान। हाँ, तो तू भी यार, बता तेरे दे। दोस्त भी हैं, उनने लेके जा सके, बिचौला बना के कुछ भी कर सके है, तू छोरा है। तो मैं छोरा तो सूं, पर मेरे घर के सै, मेरे घर ना माँ भी सै, वो सारी जांच पड़ताल काटेंगे पहली। तो इस तै बढ़िया आपां दोनों आपसरी में घर ने जिक्रा कर लेंगे तो अपना कुछ ना बिगड़े। पहले तू जिक्रा कर तू। पहले तू कर। मैं तो कोनी करती। तो मैं कर लूंगा तो। तै भी टेंशन में कसूती आ जा और छो में तो मारण ना हो जा। चिंता ना करे, मैं घर ना बात कर लूंगा। बीमारी है, बीपी हाई। अच्छा। हाँ। तो ब्याह पाछे भी सेध देगी मन्ने तो यार। हाँ, इसलिए पहले बताई है मैंने, फिर बाद में न्यू ना कहियो बताई कोना, धोखा कर दिया मेरी गैल। अरे धोखा कर दिया तो फिर जीण का फायदा के रह जाएगा। अरे सुन, मैं आज जाके घर में पहले बातें कर लूँ कि माँ मन्ने या छोरी पसंद है, पाछे तू करे ना करे वो देखांगे। पक्की है ना? हाँ ठीक सै, मैं जा हूँ, लेट हो रहा हूँ, फोन पर फोन आने लग रहे सै। हेलो, बाइक निकाल। मेरी माँ, आज मैं कोई काम जाना है, मैं सुन भी लिया कर किसे की। तो यार मैं पैदल जाऊं? तो पैदल बस जाण लाग रही है, तो बस जा, ऑटो जा, कितनी चीज जा है। ठीक सै। ठीक है, बाय। बाय, ध्यान तै। मैं चाल पड़ूंगा तन्ने लेके। के था यो? हैं? के संग सै यो? हैं? कॉलेज नु आके रख दे। कौन छोरा है यो? बोलती कोनी है? बोल। बोल। भाई, कित, कित है को? कित, कित? यो गया रे? हैं? तो यो आया इतना गायब हो गया यो। ना तो गली से लेके जाओ और कर ले। तो कौन सा? यो तो उए था, मेरे कन नुए पूछा था। यार तो पीछू हूँ, यो उए कौन था? हैं? 15-20 मिनट तो तू बात करा रही। नू तो सहमी ते देखण रहा था मैं। उड़ते ये पूछा होने, तुम तो गायब हो गए थे। बस यो नू रास्ता पूछा था भिवानी का, कित बस लागे है, कित। रास्ता नू पूछा करे, हैं? भाई सच में यो रास्ता पूछा था भाई, तो मैं दिखाऊंगा तन्ने झटका। तो रास्ता ही तो पूछा था, तू मारण क्यों लाग रहा बिना बात? उल्टी बोलण रही है, हैं? आगे लो। शर्म कोनी आवण जमाए। तू क्यों तमाशा बनाने लग रहा है? तमाशा ना बनाऊं। लग रहे हैं। तमाशा तन्ने बना रखा हमारी जिंदगी का, ठीक सै ना? माँ तक हमेशा कहा करता मैं। आगे न हो ले। अर्जु। चल। हाँ। जब शर्म कोनी आवै तन्नै। के हो गया रे? के बोल तू? या मार ही। के? उड़ा जा माँ। भाई, गलतफहमी हो गई। पहले तो इसतै नू पूछ ले, हाँ। वो टिंगर था कौन? किस गेल बतलावै सै? 15-20 मिनट ती लगती बतलाई है उस गेल। अर नू कहे ना, नू ए पूछै था, मेरे तै रास्ता पूछै था, कदे किमें पूछै था। सारे राह ये बात बतांदी आई मेरे तै या। आए बेशरम, शर्म आवै है? क्यों म्हारी नाक कटवाण लाग रही है तू, हैं? के करके छोड़ेगी, न्यू तो बता दे। खरा माटी, और किमें ना करया, बेइज्जती करवाओगी। और करवा तो दिए बेइज्जती तू माँ। ना, तू कित जा रही थी रे? ठीक है ते, बता दे कौन था? कोनी बतावै या। बता, बोल, बोल, बोल। तमन्ना, बता दे। भाभी, किमे बात कोनी, मेरा यकीन तो ना कर रही, के बताऊं मैं? ये मेरा ऐसा यकीन क्यों बोलती हो तो? के यकीन करा? तनु मीट तो लेके आया है, नुए कॉलेज। हाँ, तो ठीक करया। माँ, इससे पूछ लियो। या सच्ची बोलती हो? मेरी आँख का झूठ देख लेंगे, हैं? देखण की बात कोनी, एक तो माँ सुण्या जा, एक सिर्फ देख्या जा। देख, यो दोनों काम कर का यार, हैं? किस किस को लेकर मर रहेगी तू? न्यू तो बता दे हमने। अरे तू एक सै म्हारा थेड़ा करके जागी के? क्यों छोरे की नाक कटवाण लाग रही है, हैं? आज तो तेरा बाप जीवै है तो वो के रोवै है तन्नै? हैं, मेरे ऊपर आवैं हैं सारे इल्जाम। अक माँ रांड ने अपनी बेटी का ध्यान कोन्या राख्या। ये भी आवेंगे माँ अपने ऊपर तो, दोनों के ऊपर आवेंगे। भाई ना तो भाई ने ध्यान राख्या, भाई। ना माँ ने ध्यान राख्या। अरे भाभी रांड ने के सिखाया, न्यू एक बात कहेंगे। मेरी बात सुन ले, आज पाछे इसका बाहर लिकड़ना कति बंद। मतलब? ना तो इसका कॉलेज और ना मान लेगी गलती, छोटी छोटी बात। फिर गलती माने तो गलती ठीक हो जाएगी। आगे तो ना करेगी इसा कोई काम, तमन्ना कह देना, क्यों पढ़ाई खुंदवाओ बीच फिर या झूठ क्यों बोलण लाग रही सै इबी? इबी नू क्यों बोलण लाग रही? मैं जानती कोनी उन्हें। मैं नू कोनी कही भाई, मन्नै नू कही थी, वो किमे पूछै था रास्ता, हाँ। जब बताई थी मन्नै। रास्ता बताने में 20 मिनट लग गए हैं। न्यू करना हो है, दे हो रहा है रास्ता। कॉलेज में सारे दुश्मन कोनी होया करे, कोई किमे पूछण भी लाग जा, कित्ते भी के? प्लस टू करी। एक चीज समझी, पहला तो देख, नू कह थी, वो रास्ता पूछै था, फिर नू कह कॉलेज में था, हैं? कॉलेज के सारे फ्रेंड हो हैं या दोस्त हो सैं, इस तरह की बातां पे आएगी भी, ये बात तो थोड़ी देर में और बातां पे भी आओगी। भाई आ रही है या बातां पे, इसकी झूठ पकड़ी जाण लाग रही है। और आदमी है ना, एक झूठ ना लकोण ताईं 70 झूठ बोल लेगा। अरे वाह, बोलण लाग रही है। अरे वाह, या बोलण लाग रही है। इब तू है ना, आराम तै मन्नै न्यू बता दे, वो छोरा सै कौन है, चाहे वो तेरा दोस्त हो और चाहे तेरा कोई फ्रेंड हो, मैं आप मिल आऊंगी, तू मन्नै बता। माँ, सच में कोई कोनी था। तमन्ना, घर तै बाहर जाणा बंद हो, इसतै अच्छा बता दे। छोरे ले जा भीतर। जब हमने गलत लागण लाग रहा है, तो माफी मांगो, आगे तो कोई शिकायत का मौका ना मिलेगा। आगा किसने देखा? जो वो तेरे भाई ने देखा है, तो औरां ने भी देखा हो, समझ गई? शिकायत का मौका। म्हारी इसी तिसी ना करा तू। मेरा तो पहले ही पसंद ना थी या पढ़ाई, इसने कुत्ते ने ऊपर तो होगा पढ़ाई है तू। माँ, नू था, हाँ, कामयाब हो जाएगी छोरी, पर या गाम के घणे टाबर जा सैं, उन देख के गाम में के कहेंगे वो? के कहेंगे? के इतनी तो जाली होगी खबर, और इसी खबर लुक्की रहा कर के। और ऐसा माँ, मेरे पे होगी गलती, या पढ़ाण खातर भेज दी ना बाहर ने, इब सीधी कर तेरे पे होगी ना गलती। ए! गई ना भीतर। भाई। ये काम है इसके। इसने इब पकड़ के रख ले, ना या छोरी है ना, मन्नै पक्का भी यकीन सै या किमे न किमे गोलमाल करेगी। माँ, ऐसा कुछ ना होने था। अरे वो, वा समझानी पड़ेगी, तेरी बहू आशा। वा कर रही है। बहू की मेरे ले सै वा, मेरे तो वा न्यू ले सै। अब उसने असलियत का ना बेरा। ये देख के तो तू आया है, हैं? उसने, उसते किमे नहीं कहूंगा, प्यार तै कर लिए बात करा था। और ना तो उसते किमे कहने की जरूरत नहीं है, ठीक सै? मतलब रागड़ गाओ। किसे ने ना बेरा होगा ना, तो म्हारी बात का तो बेरा पट जाएगा। कोनी गांदा रागड़ माँ। टाबर देख ले कोई, मामा तै बात करी आ जाए। के बात करूं भाई मामा तै? मामा ने न्यू बता दूं, अक मेरी छोरी भाज जाएगी भाई, कोई रास्ता देख दे। अरे सोचा था किमे, अर लिकड़्या किमे। रोते पीछे रोज चालां, फेर खिंड जा। कितने संगवा संगवा के धरे। भाभी। हाँ देवर। पूर्ण ना मुंह कर ल्यो। अरे सुन ल्यो, पाछे से चालियो लत्ते कपड़े तो। ले, यो काम तो बाद में कर ल्यो। बताओ के कहो थे? मन्नै थारे तै एक काम था, और घणा जरूरी काम भाभी थारे तै। ये कौन सा जरूरी काम आ गया? जरूरी काम तो बता दो इबे। नू करोगे इतनी देर में मेरा काम कर ल्यूं मैं। भाभी, काम तो नू है कि मैं किसी छोरी तै प्यार करूँ हूँ और मैं उसतै ब्याह करना चाहूँ। मैं नू चाहूँ कि थम माँ और बाबू तै बात कर लो, थम ही कर सको हो, मेरी तो हिम्मत सी कोनी पड़दी। छोरी नै पसंद करो हो। हाँ। और थम कहना चाहो कि या बात मैं माँ बाबू तै मैं कर ल्यूं जाके ना। बात थम ना, थम बात कर लो कि वो ब्याह करना चाहो है भाभी, प्लीज। तम पागल हो रहे हो के? थारी माँ का सुभाव का थमने बेरा कोनी के? अगर यही बात जाके मैंने माँ के बता दी ना, तो माँ तो मेरे सिर पर चढ़ जाएगी। देख लो ना भाभी। मेरा बस की कोना, देख, मैं थारी माँ तै किम्मे नहीं कहूँ, खामखा मेरे ऊपर बोझ पड़ जाएगा कि तन्ने ये बात करनी जरूरी के। अगर थमने ब्याह करना है, थम किसी छोरी तै प्यार करो हो, तो ये जाके बात माँ बाबू तै थम बोलो ना, मैं बोलती अच्छी थोड़ी लागूंगी। अच्छे के, थम किसे ढाल भी हैंडल कर सको हो, थमने बेरा। पर मैं थोड़ा, हाँ भाभी, देख लो, कर लो ना बात, थम कह दो ना। चल ठीक है, इतनी कहने लाग रहे हो तो फिर देख लियो। अगर माँ ने मेरे तै कुछ कही ना तो मैं तो सीधी कह दूंगी संदीप ने, कही कदे नाट जा तू, कदे मैं उड़ै फंस जाऊं खामखा। ठीक सै भाभी, देख लियो, करो तो थारी इच्छा, ना करो तो थारी इच्छा। ठीक है, फिर मेरी बात तो सुन ल्यो, कर लूंगी माँ तै बात। या भी अच्छा काम बता के गया, बता। और माँ तो मन्ने बेरा ही है, उल्टी लेके मेरा ही गल पड़ेगी। और तन्ने कही होगी। चल कोई ना, इतने प्यार तै कहने लाग रहा तो कर लेंगे बात एक बार। सै कड़ै पर माँ? तू के ठाई हांडै सै? ये गुड़ की पेटी ना आड़ै धर दी डांगर आला में। कुत्ते आधी खावेंगे अर आधी खिंडावेंगे। इन्हें चाकी आला में कोन धरी जाती। रै चाकी आला में धर दे, उड़ै मूसटे कोन छोड़े, उड़ै कुत्ते कोन छोड़े। माए। के सै? के करण लाग रहे हो? ए, या गुड़ की पेटी बाहर ने धर दी, ना तन्ने देखी। या तो कोई बात कोनी, इस पर तो ध्यान ना दो इतना, घर में थोड़ा ध्यान दे ल्यो। के हो गया घर में, के डाका पड़े सै? डाका के, वो थारा बेटा काला मुंह करवाओगा नहीं तो। काला मुंह करवाओगा? के हो गया? और के, किसे की तो छोरी भाजै है, आड़ै तेरा छोरा भाजण नै हो रहा है। जबान संभाल के बात करे, ना मैं मारूं रेपटा खींच के ने। माँ, मैं तो जबान भाजै सै। पर माँ, बात के होगी? बात या है बाबू कि संदीप किसी छोरी ने पसंद करे और वो नू कह कि मैं उसे गेला ब्याह करूंगा। और उसे की चालेगी घर में, चौधरी के तू अर के संदीप सै। माँ, मैं तो को चौधरण ने, थारा बेटा ने कही है कि तू माँ बाबू तै बात कर ले, मन्ने शर्म आवे ज्यांतै कहूँ हूँ माँ। मन्ने बेरा था, काला धोरै धोला बैठे, रंग नहीं पलटे तो बुद्धि जरूर पलटे। तन्ने जरूर कुछ ना कुछ पट्टे पढ़ाए होगे। अगर देवर पसंद कर ले छोरी ने, ब्याह मैं करवा दूंगी। हाय माँ, तू तो मेरे सिर पर चढ़ण लाग रही है। सही कहूँ सूं। गलती कर दी के थारे तै बता के ना, अर या बात मैं संदीप तै पहले ही कहूँ थी, अक तू ही जाके माँ बाबू तै बात कर ले, मेरा गला में जेवड़ा मत ना घाले, मन्ने क्यों बदनाम करण लाग रहे? वा ए ना बात होगी, मेरे सिर पर चढ़ गई तू तो, अपने बेटे की बात ना छुपाण लाग रही है। उसने जाके पूछ लियो, क्यों पसंद करे अर क्यों ब्याह करेगा। तू रह रहा खबर है। तो मन्ने कही के माँ, अक आजा मेरे तै बता, अक किस छोरी ने पसंद करे, तू किस तै प्यार करे है? सिफारिश लेके बड़ी आवे तू। माँ, उसने कह दी तो मन्ने कह दी थारे तै। ए मन्ने बेरा सै, जिसे तेरे लक्षण सै। माँ, मेरे तै किमे कहने की जरूरत ना है। इसे लक्षण होंदे ना तो इब तक भाज जांदी, अड़ै एकली ना रहूं। अरे तावळ करे यो। कोसी कमाण लाग रहा है मेरा, अर एकली रहूं थारे धोरै मैं। हाँ, यो राह पड़या, तावळ करे। तो इसे संस्कार ना दे राखे मेरे माँ बाप ने, अक मैं चली जाऊंगी घर छोड़ के ने। मार लगे इसे संस्कार खराब। फिर वो भाजण हो रहा है, उसने संभाल लो ना फिर। चुप। ए बोड़िया, तू कोन बोल्या करे सै, आराम तै बतलाया करे। बाबू, मन्ने तो आराम तै ही बात करी थी, पर आराम तै बात करण के काम तो ना कर रही माँ। खखड़ खंदी लुगाई है, इस गेला तो नुए बात करनी चाहिए। देख ले, देख ले, एक गाडी जबान लाग रही इसके, लपर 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 क्यूकर बोले, इसके शर्म है कोनी। तो थारा भी दो गाडी जबान लाग रही ना, तो थम भी आराम तै बात कर लियो ना। मन्ने तो आके बताई ये है, थारी इज्जत डाटी है, डाट लो, डाटी जांदी होती हो। रहण दे डाटण वाली इज्जत तू। निकाल ना, लेके भजा जाएगा किसी ना फिर। अरे। ए बेटी, नू नहीं बात करया करे सै, या तेरी धर्म की माँ सै, अर जन्म देण आली पाप की माँ हो सै। इसतै तो सुथरी ढाल बतला, आराम तै बात बता। और उसका संदीप के क्या हो रहा है, उसका मुंह में जबान कोनी, हमने भी तो कह सके वो। तो बाबू ना बताता होगा, अगले ने शर्म आती होगी, बालक ने भी कहो माँ बाबू तै भाभी लागू हूँ, उसने मेरे तै कह दी बात करण की, तो करण लाग रही हूँ ना आराम तै बात। तो बेटी, डट जाएगी ना। कही के बेटी कर लूंगी उसतै बात मैं। ओ डट जा पत्रकार है। तो किसे दिन बारणा आगे बहू दिखेगी ना, आर तक करन चली जाइए। ए सुन बेटी, तने नू कहनी थी, अक माँ बाबू या बात सै, अर तम उसतै बात कर लियो। तने तो पूरी रामायण या तो सेल मारे सै। राई का पहाड़ बना दिया। थारा छोरी कोनी, थारा छोरा भाजेगा, या कहना चाहती होगी। तो थमने भी तो कही थी, जब म्हारे तो पड़ोस में ही भाजी थी छोरी, थमने तो नू कही कि थारा गांव की छोरी भाजगी, जब तो तेरा इतना दर्द हो गया, तेरा बेटा ही भाजण हो रहा। मैं मेरा नाप डाट लूंगी, जूते वाले जोड़ में ना बड़ रे। ए बेटी, तू एक बात बता, बात बताण आई सै के लड़न आई सै? ताने मारण आई है या? मैं तो को ताने मारती ना, मैं तो बताऊं धरती। तू अड़ता डेग ले। ठीक सै, जा भाई, उसतै संदीप तै ना दवा लेंगा धन मत। तो बहू की तैयारी कर ले फिर। हाँ, कर लूंगी। अरे कर ले। संदीप का तो करा किमे होगा कोनी, पर तेरी थोबड़ी रंगी जाएगी। मैं न्यू कहूं सूं, बड़े सिर बात भी कोन करनी आवे। सही। चोल्हे मार मार के बात करें, बता। हाँ, चोल्हे मार मार के बात करूँ, छोरे ने पूछ कोन सके। रै मन्ने बेरा है कोनी बात का, मैं उसने लूंगा लेने पे। हाँ, बात करेगा, अक मैं करूँ, मैं तो फिर रैप ले लूंगी। अरे तू चिंता ना करे, मन्ने बात करनी पड़ेगी, तू रह लेगी। किमे तो तन्ने बिगाड़ राख्या सै वो। छोरे नै किम्मे ना कह, किम्मे ना कह। मन्ने बिगाड़ रख्या है ना, फिर तो मैं ही पूछूंगी, तै रहने दिए। हाँ, तो तू पूछ लिए। हाँ, कोई बात नहीं। ले मन्ने दे दे या, मैं धर आऊंगी मैं। धर आऊंगी। आराम तै धरिए उड़ै कूण में। ना, ना, मेरा जी ना करे था जब ना गई, बाकी सारे ताऊ कानी जा रहे हैं। अच्छा। हाँ। हाँ, और बातां छोड़, मन्नै नू बता पहले तो, तेरा मैसेज आया था कि भाई मिल गया था मेरे जाने के बाद, के बात हुई, के होया? भाई आ गया था और आपां नै देखण लाग रहा था कई देर का। घर नै आके सारी बात बता दी, मारता लेके आया सारे रास्ते। मारता लेके आया सै? चाला ही कर दिया। पर मैं ये बात घणी सी गाम्यां ना करूँ। इब प्यार करया है तो सजा तो भुगतनी पड़ेगी ना। वो थोड़ी मोड़ी तो चाल होया तो मेरी वजह ते है सब कुछ। हाँ। हेलो। माँ, एक बार। अरे शर्म आवे थोड़ी बहुत, हैं? नमस्ते आंटी। अरे तेरी आंटी नै चूल्हा में दे दे तू, आंटी के बच्चे, तू सै कौन है? मैं तू किसका है? मैं वो आंटी, हम गलत ना सोचियो, हम तो बस फ्रेंड हैं। तू सब न्यू बता, तू सै किसका? आंटी, मैं तो, आप गलत ना समझो बस। तू सै किसका, न्यू बता। मैं तो देव सर का सूं मैं। चल कोई ना। आंटी, थम गलत ना समझो। अरे तू छोड़ दे ना, गलत ना समझो। इसते किमे ना कहियो। ना, इस तरह ना कहूँ, तेरे घर आके कहूँ। मेरा घर ना, ना आंटी, इसी कोई बात कोनी। चल कोई ना, तेरे तै बाद में बात करूंगी, कढवाऊंगी यो नंबर इस तरह। हेलो, हेलो। हाँ, तेरा भाई के कह था? के कह था तेरा भाई? तू तो न्यू कह थी, मैं तो राह बताऊं थी, बता दिया छोरे ती रात नै अपने घर का, हैं? तू बता दिया के? हैं? के चाहवै तू? म्हारा मलियामेट करना चाहवै ना, कर दे। ना माँ। ना, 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 तेरे हाथ में है सब किमे, कर दे तू। अरे जब तू घर क्यां की इज्जत नहीं कर सकती ना, तू किसे भी कोन्या, जीरो है, जीरो। अरे या जीरो तो है ना, मन्नै घरां राखणी कोन्या। तावळे टटकारूंगी, चिंता ना करे। इस गेल नहीं, और राह ढूंढूंगी तेरा। माँ, किसी बात करे है, मैं प्यार करूँ, उसी तै ब्याह करा दे ना फिर मेरा। के प्यार करे है ना तू? तू प्यार करे है ना? यही सुनना चाहूँ थी मैं। हाँ, तो फिर तो हमने ब्याह तो करना ही है, उसके गेल कर क्यों करना है उसकी गेल्या? हम तो ना करां उसकी गेल्या। हमने के बेरा कोई छोरा देख राख्या हो तो तू कहोगी उड़ै करूंगी के? इतनी इजाजत कोन्या। अर ना तेरा बाप देके जा रहा। तेरे बाप ने तो पहले कह दी थी, अक छोरी की संभाल राखिए, मैं हलवे में खींचगी। मैं कोई बात ना, बालक सै, पढ़ लिख लेगी, किमे लाग जाएगी, दो पैसा की नौकरी तो आगे सुख सुविधा हो जाएगी, पर तू तो नाजायज फायदा ठागी। माँ, इतना बड़ा गुनाह भी ना करा जितना मैं तेरी घेटी में गूठा दे दूंगी। यो गूठा है ना, और कितै काम नहीं आया आज ताईं मेरा। यो गूठा तेरा सीधा तेरे गले में टिकेगा। ए ले, संभल जा तू मेरा। बोल! फिर करेगी फोन। इब ती तन्नै कदी मेरा ब्याह करवा दे उड़ै, ये फोन भी ना करा उड़ै। तो इब तू नाटेगी तो मैं जिद्दी करूँ मैं नाटूंगी तो सब कहीं टाल कर देगी ना। तो करूँ ही हूँ। खा मेरे सिर की सूं खा। हाँ, तो मैं मान ली ना, कोनी करूँ बात। तू मेरे सिर की सूं खा जा ना। फिर सूं खाण तै क्या हो जाएगा? मैं मान जाऊंगी। अगर मन्नै मारना चाहवै, छोड़ना चाहवै। सौगन खाण तै किम्मी कोनी होया करे, मनां के बहम होया करे ये। ठीक है, मैं झूठी खागी तो तू के कर लेगी, कर लेगी यकीन? हाँ, अरे मैं सच बताण लाग रही हूँ तो तेरे यकीन ना हो रहा है। अब तू सच ना बोल ले, चाहे तो सूं खुआऊं थी, पर मन्नै न्यू भी बेरा है, तू मन्नै मारना भी ना चाहती। क्यों? तू न्यू चाहवै है, अक तेरा दुश्मन तेरी आंख्यां के आगै रहवै। तू मेरे ऊपर होके चालिए, मैं तेरे तै ऊपर होके चालूंगी। माँ है मेरी। माँ कोन्या, माँ की तो इज्जत राखी माँ दुश्मन होया। अरे माँ की इज्जत रखती तो तू मेरी इज्जत रखती। तो मैं कह रही कि मैं कोनी करूँ बात। यो फोन पकड़, अर ये बात सुना, वो छोरे के घर आए होंगे। मन्ने यो फोन भी ना चाहिए, और ना मन्ने किसे तै बात करनी। ज्यूकर तेरा जी करे, न्यू कर लिए। भीतर हो ले, भीतर हो ले। मेरा जी कर रहा है, मेरा जी करेगा ना, उससे तेरी होगा। वो कांड होया पाछे भी मैं हलवे में खींच गई, पर ना, मन्ने इतनी हलवाई बरतनी ना थी। अरे हरामजादी, इतनी कह पाछे तोता भी मान जा रहा है। तू किसी माटी की बन रही है? सुन्ने ढंग जी छड़ करे, कोई बाड़ ना कोई। तार ना इसका। गऊ खड़ी छोड़े कोनी इसने तूड़े। मैं कहूँ थी क्यों ढक दे इसका। माँ। हाँ। मन्ने बात करनी थी, खड़े हो एक बार। कर लिए, पहले कट्टा और लिया, डांगरां ने गेरांगे छानी। माँ, पाछे गेर लिए छानी, एक बार बात सुन ले। छानी पड़ जाएगी पाछे। बात सुनदी कोनी। हाँ, सुना दे भाई। माँ, मैं एक छोरी ते प्यार करूँ अर मैं उसते ब्याह करना चाहूँ। सुन ली, और किम बाकी है? माँ। ये काम करण जाए के कॉलेज में? मन्ने कोनी बेरा, मन्ने उसते ब्याह करना है। तन्ने तो कोनी बेरा, पर मन्ने बेरा है, म्हारी इज्जत का बट्टा लागे है। माँ, तो उनके घर ना चालो थम रिश्ता लेके, वा छोरी उड़े दुखी है। के, के, के? वा छोरी उड़े दुखी है, उसके घर के उसने मारे भी है, पिट्टे भी है। माँ। अच्छा, अच्छा, वा दुखी है अपना घर ते। अरे वा जिसने पाली पढ़ाई है, जामी दुख सुख पाके ने उसने आड़े ताईं ल्याई है, उनका घरां तो वा दुखी है। और तू दुख दूर कर देगा, धर्मात्मा। दुख दूर कर दूंगा ना कर दूंगा, मन्ने कोनी बेरा, बस मन्ने न्यू बेरा है, मैं उसते प्यार करूँ हूँ, अर मैं उससे तो ब्याह करूंगा। प्यार तो मैं भी करूँ अपने बेटे ते। प्यार का यो मतलब थोड़ा ही है, अगर आदमी जिसते प्यार करे उसे तो ब्याह ही जरूरी करना हो। प्यार तो एक पवित्र चीज हो है, भगत और भगवान भी करे है प्यार आपस में। तो माँ, वो प्यार अलग हो है, पर मैं उसते ब्याह करना चाहूँ। अरे प्यार तो प्यार हो सै, ब्याह करना चाहूँ, ब्याह करना चाहूँ, न्यू कह दे ना, अक सीधा हो गया कि माँ मेरा ब्याह कर दे, मेरे पर ना डटा जांदा, ना पड़्या जांदा। माँ, मन्ने और किसे ते ब्याह ही कोनी करना, अर मन्ने कोनी बेरा। इसे मन सीधे सीधे रपटा मारे ना, साबत भाव कोन का। मैं तेरे पाँव पकड़ूं, कहंदी हो तो। मन्ने कोनी पकड़ने पाँव पू ना, रहण दे बस, गंगा ना बहंदी। तू मेरा कह्या मान ले, वो बतेरा। माँ, तेरा सारा कह्या मानूंगा, बस चाल न माँ। मैं उनका घरां चालूं, तेरा कहण का यो मतलब सै ना? अर जाके न्यू कह दूं, अक थारी छोरी ने म्हारे छोरे के ब्याह द्यो। हाँ माँ, मैं न्यू चाहूँ बस कि तू चाल एक बार, अर बाबू ने भी ले चाल। हाँ, सारे चालो माँ, देख लेना। फिर उसके दुख दूर हो जाएंगे। दुख, हाँ, उसके सारे दुख दूर हो जाएंगे। अच्छा। माँ, चाल ना, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ। न्यू कर, हाथ जोड़ने की जरूरत कोनी। अपनी जो पढ़ाई लिखाई रह रही है ना, वा कर ले। और तेरा बाप ने कह दूंगी, देख के को छोरी ब्याह कर देगा। ना तो मैं उनका घर जाऊं, ना मैं तेरे खातर रिश्ता मांगू, ना किसी का हाथ जोड़ू, और ना मन्ने ये प्यार व्यार का चक्कर में मन्ने कोई दिलचस्पी नहीं। माँ, मन्ने किसे और छोरी ते ब्याह करना है कोनी, ब्याह करना तो मन्ने उसे छोरी ते करना। तो मैं कोन जाऊं उनका घरां। ना जावे, ना जावे। लिकड़ गया, मैं मरूंगी रपटे खेंच खेंच के ने। लिकड़ दिया जलूस। एक तर लाख तो कोनी हो तेरा उस छोरी ते ब्याह। माँ। अब बात सच्ची कह थी सुनीता, अक थारा छोरा बिगड़ लिया, पर न्यू नाक कटवाओगा। माँ, चाल न, देख लेना। मन्ने कोनी सुननी तेरी एक भी बात। काम तो करवाण तो गया था। कोई ना, ये तो कोन जांदे, पर मेरे तो पाँ हैं, मैं तो जा सकूँ हूँ, चाहे मन्ने एकला न जाणा पड़ियो, पर मैं जाऊँगा। मैं उसने तकलीफ में कुकर देख सकूँ हूँ, वो उड़े तकलीफ में सै मेरी वजह ते। हाँ भाई, पिछाण्या कोन्या, कित का है? दीपक का दोस्त है के? ना दोस्त, वो, मैं तो अरे आंटी जी। बता दे, बता के जुल्म हो है। मैं देवसर का हूँ, अर मंदिर धोरै घर सै म्हारा, स्टेडियम के बिल्कुल पीछे दूसरा घर म्हारा है। देवसर का है? तू आया के करण है? अर आड़ै इतनी हाण होगी, किसकी बाट देखै है? हम तो पिछाणते भी कोना तन्नै। मैं तमन्ना ने पसंद करूँ। खड़ा हो ले, खड़ा हो। तेरे ते किसने कही थी आड़ै आण की? मन्ने कही थी माँ। क्यों? ना, इसने किम्मे कोन कही। तन्ने क्या तो कही थी? मतलब है? तब तू न्यू कह थी रे, मैं बात भी ना करूं, फोन भी ले लो चाहे मेरा। मैं शादी भी करूंगी और इसकी गैल भी जाऊंगी। अच्छा? हाँ। म्हारी इजाजत बिना? तेरी हिम्मत। तू समझण नै तैयार कोनी तो और के करूं दीपक! मेरी बात सुन, माणस और माणस का बीच हो ना, तो आड़े तै चलता हो ले। दे यो छोरा। नहीं। कौन सै यो? वो है। हाँ। के बेबे ने बुलाया है घर ने? इसने कोन बुलाया, मैं अपना आप आया हूँ। देख। अपना आप आया है? क्यों डांटण लाग रहा है? कह दे ना, इसने बुलाया सै, ब्याह करूंगा। हाँ, मैं ब्याह की बात करण आया हूँ थारे ते, सारे ते। तेरा माँ बाप कोनी? मर गए सारे वो? हैं? ना, ना, सारे जी। बचा के ले जाएगा ना। ना। ब्याह तो उड़े भी ना लेके जावा यो। टिंगरी ने भीतर कर। क्यों कर मन्ने भीतर? हाथ पकड़ के भीतर लेके जा ले। चले। माँ, जब मन्ने आराम तै कही थी, मैं इसने पसंद करूँ, बात तो सुन ले। तू न्यू कर, इसने लेके जा। ना, बात करण खातर जब भी तू न्यू कह रही है, बात के जाओ। मैं न्यू कहूँ, इसने भीतर कमरे में ले जा। तो मन्ने भाजना होता तो मैं पहले ही चली जाती। कोन्या सुणे तू? लेके कोन्या जागी रे? कोन लेके जा? बात ले जा। मेरी तो भाई बात सुन ले मेरी एक बार आराम ते। हाथ जोड़न की जरूरत ना है। मेरे घर में मेरी इजाजत के बिना कुछ भी नहीं होता। या तो गलती हो रही है मेरे ते, थोड़ी निगाह ना राखी मैंने इसकी, और तू उस चीज का फायदा ठा गया। इब न्यू करे, अपनी बलार चंदा हो तर। क्या है? भाई। तू गल बढ़िया कुकर है, हैं? उसका कहते नुकुर मारी, ओए, जात जाएगी। अब जात के, जात तो पानी से हमारी तो। अरे, मैं थारा हाथ जोड़ूं। तेरा माँ बाप कोनी के? मैं थारा पाँव पकड़ूं। तेरा बाण कोनी के? पाए में गंगा बहावा है के? हाँ, अरे बाण कोनी के? बाण पर, बाण कोनी के? जो बताता है। चल। आगे। आगे ले। के बात होगी देवर, क्यूकर माथा पकड़ के बैठ गया? कित जा रहा थारा? भाभी, माँ तै मन्ने बात करके देखी थी, माँ नाट गई, साफ नाट गई कि माँ चलो तुम उन तै बात कर ल्यो। माँ ना गई, तो मैं एकला चला गया उड़ै। भाभी, के हो था? नाट गए साफ के हम कोनी घालना छोरी ने, अर तेरे ब्याहवांगे के, अर उसके भी मारे, वा तो कमरे में बंद कर दी, अर मेरे भी मारे, के कोई जरूरत ना, लिकड़ जा अड़े तै, धक्के मार के काढ्या। इतनी बड़ी बात होगी? तू भी देवर निरा बावला रह गया। इब एकला जाके उनके घर ना बात करके आया है, तन्ने के लागे था मान जाएंगे? माँ बाबू गैल जा ना तो के बेरा एक मुसर मान भी जावें, भाई बड्डे स्याणे गैल आ रहे हैं, इसके माँ बाप आ रहे हैं, कोई बात कोनी। पर तेरा भी वाए बात है, बात पल्ला तो कोना पड़ती। इब ले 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 करता हांडा, गीत गांदा हांडा, इतनी देर में के तो लेके भाज जांदा। जरूरी थोड़ी ना, अगर तू इससे प्यार करे है तो फिर ब्याह कर लियो ना जाके ना, बथेरे रास्ते हैं, तू तो पढ़ा लिखा है, तू तो सारी बातां का ज्ञान है, बता। भाभी। नू थोड़ी ना होया करे, तन्ने तो कती म्हारी नाक कटवा के धर दी, बता। मन्ने तो या उम्मीद ना थी देवर तेरे गेल्या, अक तू भी माँ बाबू का नाम नू डबोवेगा। कित गया था? गया के था, माँ अगला का घर ना गया था, बता, छोरी आले तै बात करण ने। जरूरी है इसने ये काम करने? इससे अच्छा तो मर जा तू। माँ बाबू का देख लेना, इनके दिल पर के बीतेगी। अरे, सुना कोनी तने? मैं और बदनाम करके धर दी के भाभी पूछ ले, भाभी पूछ ले। तू तो रहन दे बस। रहन दे के माँ, इसने समझाण लाग रही हूँ, तो मैं के कहूँ हूँ इसने? हाँ, मैं बैठी हूँ समझाण ने, काम कर ले अपना। अर तू किसने पूछ के गया था जब मैं तेरे ते नाट गई थी, अक उनका कोनी जाणा, अर जड़ा तू कहे होड़ा हम ब्याह कोनी करां, फेर भी तेरा अकल ना लागी। फिर भी नकटा होके गया, उनका बेइज्जती करवा के आ गया। लिया के बहू? हाँ, पड़ी है तेरे पेट का लाग रही तोड़। ले आऊं के यार ताली थाली? माँ, के बेरा है? नाक काट दे तेरे बाप की, और गोबर दे ला, और पगड़ी का मार लात, जाके पड़ा उसमें परस कम है। माँ, पंचायती देखे। थमने आपकी पगड़ी की दिखा है, को बेटे की जिंदगी कोन दिखी थी, हैं? अरे भाड़ में गई सी जिंदगी। ठीक है। जगह छाती पे पैर धर के तू यो काम करेगा? हमने ना चाहिए इसी बनड़ी। किसे की छाती पे पैर कोन धरूं था, पर ढंगी सा लागे थम धरवा लोगे। तो बस। तुम न्यू सोचो, माँ मैं तेरे इसे मरूं खाच के धरवा लोगे। माँ। बोले जी दे मैं यो काम करवा दोगे, यो न्यू करवा दोगे, तेरे घणी जबान लाग रही है। तो भाभी कहण लाग रही, घेटी में गूठा दे दो ना, भाभी भी चाहवे और थम भी चाहण लाग जाओ। आपे मर जाएगा खा पी के ना, कि मैं कमा के तो खाए कोन जा। न्यू पाला हाँ, न्यू पढ़ावा लिखावा हाँ। अक म्हारे औलाद बड़ी हो गई, म्हारा नाम रोशन करेगी, इज्जत उछाले खूब गलियां में, लोग ठोकर मारेंगे। मैं ना मेरी पसंद की न्यू ल्याऊं कि मैं ना चाहता कि भाभी की ढाल खराब माटी हो और वा तेरा ताली बने। मैं चाहूं मेरी पसंद की और वा जमा शरीफ छोरी है, पर थारे समझ में कोनी आवे। अरे भाभी, क्या तो खराब माटी हो रही है? भाभी क्यों हो रही है? म्हारी करण लाग रही है, जो इसके लक्षण है मैं देखण लाग रहा सूं। भगवान इसी बहू किसे तै नहीं दे, जिसी मेरे भाई तै दे रखी है। उसी अपना घर तक खानदान तक। ठीक सै माँ, जिसी दे रखी उसी ने सर पर धर के नाच ले, पर मैं उस छोरी ते ब्याह करूंगा ना किसे ते कोन करूं। तो एक तरह ठीक सै ना हो तो। ल्या के दिखे तू, तेरा मेरा पट है, अक आलू के भाव सै। आओगा यो परथे करके ने, मैं भी तो देखूं। थोड़ा थोड़ा चाल। मत जाए तो काट के ले आड़ा स्टेडियम को। और परा का तो 1 घंटा और लगा रही हो, आड़ा का राह छोटा पड़ा है। काम में ही सांस है, मेरे तो पैरां तले आग लाग रही है। अरे के? आग लाग रही, मन्नै तन्नै तो इसी बात बताई सै, मेरे तो चिंता ही होगी। चिंता होगी? मन्नै तो घिरटी तळै पाणी कोनी उतरदा, तड़क्यां का जिसी उसनै कही थी, बोल्या मैं तो उसे नै ल्याऊंगा। किम्मे हो जियो, चाहे धरती चाहे न्यून की न्यून हो जियो, चाहे न्यून का सूरज न्यून उग जाइयो। मैं न्यू कहूँ सूं औलाद के हो के रहा सै? अरे हम के उसके दुश्मन सां? सुथरी ढाळ देख के छोरी अर धूम धड़ाके तै ब्याह करांगे, फेर बेरा कोनी के आग लाग रही सै। किमे इज्जत बचाण का आइडिया हो तेरे दिमाग में तो बता, ऊँ थूक बिलोए, तन्नै भी बेरा मजबूरी का, मन्नै भी बेरा मजबूरी का। आइडिया किम्मे कोनी स्याणी, मेरे तो किम्मे समझ में कोनी आंदा, मेरे तो बस दिमाग के फिर लिया, के करूं, हैं? करणा के, बता तो मैं द्यूं। अरे बता के देगी, यो तो टिंगर तो इसा सै, अब मैं तो देख गाम में उठा बैठा करता, 20 आदमी राम रमी करें सैं, अर यो काम हो गया ना, तो मैं न्यू कहूँ सूं मट्टी मिल जावांगे। एक काम कर, जूती तुड़ाई तो करनी पड़ेगी। कोए देख के गरीब से घर की टींगरी, अर उढ़ा के चुन्नी, अर ल्या देंगे। आंगण में बहू आओगी, हांडेगी, सारी बात भूल ज्या करे पाछली। इसनै फेरयां में दे दे, तेरा भला होगा। और इसे पढ़ाई। या बात तो स्याणी तेरी ठीक सै, फेर फेरयां में दे दिया अर जै यो ना मान्या, तो जिसनै ब्याह के ल्यावांगे उसकी भी जिंदगी खराब हो जाएगी। फेर के करांगे, या बात बता। इसा किमे कोनी, आंगण में लाल लत्तां आळी हांडदी दिखे ना जी, पाछली बात सारी भूल ज्या करे। बहू में मन पड़ जाएगा ना, तो सारी बातां नै भूल जाएगा। प्यार व्यार के हो सै? अरे किसे प्यार सै, कोई कोनी जाण्या करदा। जड़ै माँ बाप ब्याह दिया करदे, उड़ै ब्याह करवा लेंदे। ये नए रिवाज चाल गए। म्हारे तो समझ तै बाहर, बेइज्जती हो रही सै बिना काम। एक बात तो सै, मन्नै तो आप देख के ब्याह करवाणा था, जमींदार गेल्यां आगी। आजा, क्यों? हूँ देख के कोट बड़ा हुंकारा भरया है। और के? मन्नै तो क्यां तै ना मानती। अगर माँ अर तेरा भाई कुछ कहण लाग रहे तो वो तेरा खातर सही कहते होंगे ना, तेरा भला। सही कहा है भाभी। एक बात बताओ, जब मन्नै नू कह दी, हाँ भाई, एक दूसरा नै पसंद करां हां, शादी करना चाहवां हां, फिर गलत भी के है? ना मैं भाज के गई, ना मन्नै कोई गलत काम करा, ना मैं गलत बोली। माँ नै कही, मन्नै बात नहीं करी, अगला रिश्ता लेके घर नै आ गया। तो रिश्ता लेके आ गया, उसनै अकेला नै आणा जरूरी था? अगर वो सच्ची में तेरे तै प्यार करे अर ब्याह करना चाहवे है, अपने माँ बाप नै लेके आता ना। नू बेइज्जती कराण नै, जब अगला नै पहले ही बेरा है इसकी माँ किसी है, माँ नै किसी किसी बकी है फोन पे, फिर क्यूकर लेके आता वो अपने माँ बाप नै? कुछ भी हो, लेकिन उसका नू आणा बहुत गलत था, ठीक है? रिश्ता दो परिवार में होणा जरूरी है, खास करके जब जब तेरी लव मैरिज हो, तन्नै नू बेरा तेरा पूरा परिवार तेरे खिलाफ है, एक बंदा भी तेरी हाँ में हाँ कोनी राखदा। और मेरी तो हाँ में हाँ हो या ना हो, कोई मैटर ना करती इस घर में। वाए तो मैं कहूँ भाभी, मेरी गलती कित हो रही है? मन्नै नू तो बताओ, तेरी या कमी है, या गलती है। ये रिश्ता करेंगे, किते और फेंक देंगे, फिर वो सही रहेगा, बस जाएगा घर। तेरी नजर में या गलती कोनी, लेकिन इनकी नजर में या इनकी बेइज्जती है, तू मान जा ना। ब्याह तन्नै भी करना और ब्याह इन्नै भी करना, इनकी मर्जी तै कर ले, के बड़ी बात होगी? बड़ी बात क्यों कोनी हुई भाभी? दिल में कोई और, दिमाग में कोई और, सामने कोई और। करेगी के? तीन तीन जिंदगी बर्बाद हो जाएंगी। तो तू इसके गेल्यां ब्याह के जो सपने देखे वो पूरे कदे कोनी होण दे माँ अर तेरा भाई, तन्नै बेरा इस बात का? समझ में आवे के बात तेरे? कितने कट्टर हैं ये। नू कह्या करें माँ एक बेटे की सहेली होवे, अर अगर माँ तेरा दुख तेरी पीड़ा समझती तो माँ इतना बुरा बर्ताव करती कोनी ना। पर बेबे माँ माणसां बरगी है, उसने एकली नै अपने बालक पाले हैं। कोई मैं के करूँ, नू बताओ ना, मेरे तो कुछ भी समझ में ना आ रहा, के होण लाग रहा है। मेरी तरफ से यो सब किमी सही है, माँ की तरफ से सब किमी गलत है। तेरा भाई का प्रेशर माँ के ना, माँ और ज्यादा गुस्सा होवे है। तो क्यों ना एकला में बैठ के ना प्यार तै माँ नै समझाण की कोशिश करूँ, के बेरा माँ मान जा। ठीक है भाभी, करके देखूँ मैं बात माँ तै। तेरा भाई का आगे ना करिए और ना मेरा आगे करिए, ठीक सै? एकली तो करूँ। समझाण की कोशिश करिए प्यार तै जितनी हो सके, के बेरा मान जा। अर इब नू उदास ना बैठा, क्योंकि जितनी माँ के स्यामी होगी ना, वा तेरे पर उतना कंट्रोल और उतनी बंदिश लगा देगी। बाहर आ जा, नॉर्मल रहिए। ठीक। माखी जब भाग जा, के बना ल्यो आजकल। छोरे ने कितने रुपये ला रखे हैं, देख। माँ। हाँ। मैं करूँ के? ना, आप कर लेंगे। थोड़ी बहुत करवा देती मदद। बस, बोल, के काम था? जब प्यार तै आराम तै बात करे तो किमे बोलूंगी। हाँ, बता फिर, आराम तै ही बात करूँ हूँ। तो बैठ। बोल। मैं नू कहती माँ, ब्याह तो हमने भी करना है, अर ब्याह करण की मैं कह रही हूँ। छोरा थम किते देखोगे, ढूंढोगे, अर मन्ने देख राख्या, वो थमने देख ही लिया। फिर कमी कित आ रही है माँ? हम एक दूसरा ने जाणा हाँ, पिछाणा हाँ, अर हमने नू लागे है म्हारी आगे जिंदगी आड़े उलझ रही है के तू? तो माँ, तू सुण तो सही। अर तू जिसके ब्याह देगी, के बेरा वो किसा निकले, किसा ना निकले, फिर मेरी जिंदगी खराब ना होवेगी? अर जो तन्ने ढूंढ्या है, वो ईब किमे हो अर पाछे किमे लिकड़्या, तू फिर के करेगी? तो फिर तू तो फिर माँ बाप ने भी कहण जोगी ना, ना, हाँ, वाही तो, फिर वा मेरी गलती होगी माँ, मन्ने फिर खुद ने पछतावा होगा। पर अगर थमने किमी करया तो फिर मेरा नू हो जाएगा ना, माँ बाप ने करम फोड़ दिए, कम से कम थारे ऊपर तो किमी। मतलब जो माँ बाप अपने बाळकां के बारे में सोचे हैं, उन ते देखे हैं, तो वो करम फोड़ दे हैं। मैं नू कोनी कह रही माँ, मैं नू कहूँ अगर पसंद कर राख्या है अर एक दूसरा ने वो भाई शादी करना चाहवां तो फिर के दिक्कत आ रही है माँ? एक बार तू सोच, ठंडा दिमाग तै समझ तो सरी। तन्ने इतने प्यार तै बात करी है ना, तो इतने प्यार तै जवाब सुण, तब मैं करूंगी बात। पर मेरी एक शर्त सै, इतने मैं बात करूं उसके घर क्यां तै, उस तै ढंग तै बात करां, इतने तू घर तै बाहर कित्ते नहीं जाएगी। कोनी जाऊँ माँ, कित्ते भी कोनी जाऊँ। पर तू पक्का बात करेगी ना? पक्का करूंगी। इतनी काटर भी ना है तेरी माँ। अगली अपनी छोरी के बारे में सोचे ही कोना। बाकी मेरी उम्मीदां पर खरी उतरी है। घर तै बाहर पां ना टेक दिए। इब मन्ने जाणा भी क्यों है माँ? क्यों जाऊंगी मैं? चल ठीक सै, जा कर ले काम। तेरी माँ हूँ मैं। तेरे बारे में बहुत अच्छी तरीके सोचना है। जिम्मेवारी है तो मेरी। ऊपर चली गई, तेरे बाप ने के जवाब दूंगी? अब तेरी छोरी भाज गई ब्याह करके। सोचूंगी तेरे बारे में, पर बढ़िया सोचूंगी। मैं उठाए गिरा बना दी, अच्छी तरियां करूंगी। माँ, हाँ, या गाड़ी खड़ी बताई नू, गाड़ी के सारे घर बताया। यो ही पाओगा ना घर तो, है ना? चल, यो ही देखना आज। इसके माँ बाप ते बात करांगे। संदीप सै के? संदीप हर का घर यो है के? हाँ जी, यो ए सै। कड़ै हो, बुलाओ। कोई बात नहीं, बैठो। बैठ रहे सब। कौन तो है? पिछाणे कोन थम? पिछाण में ना आवां हम। हम थारे रिश्तेदारी में ना लागते। वो उसने बुलाओ, थारे छोरे ने। सै करो चौधरी, उन्हें बुलाओ पहला तो। अरे संदीप है। ना तो घर के भीतर तै काढ के ले आवांगे उन्हें। संदीप कड़ै है? राम राम। किमे काम होगा, हमने बता दो, के काम सै? या को नमस्ते देख। जाणू मैं तो इनने। जाणे है? हाँ बाबू। कौन सै? या थारी चौधरण है और यो दिखा उसका भाई है। ओ, सारा कौन बन बेरा तो बात का है? पर देख, कुकर बना है। हाँ। हैं? के बात है? छोरी छारी कोना के थारे? ये बतावां जी। और मन्ने अड़ दियो। शर्म लिहाज थारे सै कोनी जमा ए? छोरी कोन्या, शर्म लिहाज कोन्या, के कोन्या, एक चीज तो कोन्या पावे। बस तो शर्म लिहाज भी कोन्या। किमे कोनी। क्योंकि उन का पाओगी शर्म लिहाज है। जिनका न्यू कहना चाहूँ हूँ, थारे पर थारा छोरा डटता कोन्या के? हैं? ओ लेबर उड़ै ने ठा के मेरे घरां पहुंच जा, मेरा इज्जत कोन्या, मेरी छोरी का इज्जत कोन्या। घर में भी जा लिया। हाँ, तमने ना बेरा, नाम का बेरा, काम का बेरा। बेरा जी। सारी चीजां बेरा सै, पर पागल बनावे, थारे घर ना पुलिस आवै, बेरा पट जा के। हैं? हाँ बेटा, इसी कोई बात कोनी। हम तो यो ब्याह करण में कि भाई वो प्यार करे, के करे, हम तो राजी कोनी कत्ती भी। महाराज, ये तो डांट ना पड़े ना, बेल घाल उसका। अरे घणी भाई धमका लिया। थारे रे टाबरां ने बेरा है, अच्छा, हमने कोनी बेरा है? बेरा सै जी, हमने धमकाया भी सै, वो मखा तू कित्ते नहीं जाएगा। कित्ते ना जागा, जे पाछे भी 2-3 बजा लिया। देखो जी, आए हो, चा पानी पियो, न्यू कहा करे, अक चा पानी। चाल के आए हो ना, तो किमे न किमे बात का समाधान कर लेगा। कदे? आपा बस में हो। मतलब मेरी छोरी ने लेके भाज लेगा जब का लगी के समाधान? ना, वो आपा बस में हो, आपा ने छोड़ना, अपने को बात करनी। तम अपने उससे बात कर लो ना, खड़े हो। बात कर जावांगे। करना कौन है? बेरा था। इसी ढाल का घरां रहवेगा के? हैं? एक बात बता दूं, इब के म्हारा घरां आ गया, काट के घेर देंगे, ठीक सै ना? कोई बात कोनी, आने कोन दे हम थारे घर ने, तू जागा वो, पहले तो हम करड़ा कर ले। ठीक है, और फिर घलवाएंगे तमने। क्योंकि तमने सारी बातां का बेरा था, अपना छोरा कोन्या डट्या गया। जब म्हारे बारणा आगे भी शक्ल दिखा दी ना, बोटे बोटे कर दूंगी। एक बात बताऊं जी, हम उसकी सै में कोनी जम्मा, हम तो सां इस बात के विरुद्ध। और ऐसा सै में ये पैर बैठे ना, खिंडा करूंगा, ध्यान रख लिए। भाई है उका, अपनी बाहण की बेइज्जती बर्दाश्त नहीं करेगा। बेटा, या बात तो तेरी ठीक कोनी, जे गल पकड़ा है यो। मैंने उसने म्हारी इज्जत पै हाथ गेर दिया, वो ठीक सै, तेरा गल पकड़ लिया, वो गलत सै। अरे तो हम कहण लाग रे भाई, उन्हें डांट लेंगे। तो तामी तो पूरे जमा लड़ाई करण आए सो। आए हाँ। हाँ। कत्ती लड़न आया, तेरा छोरा ना पाया ना, उसका जेल में जावा आड़ा है। कोई बात नहीं जी, थम म्हारा सिर फोड़ ल्यो, पर हमें म्हारे छोरे ने करड़ा कर लेंगे, आगे इसी शिकायत कोनी आवा। हाथ जोड़ के कहवां। ठीक सै तो। पर गलपट्टी पकड़नी तो गलत है। म्हारे घरां नहीं आना चाहिए, म्हारे घरां नहीं आना चाहिए, सीधी बात क्या है। कोई बात कोनी। आ जा। चल। कोनी आने दिया। देख्या, घरे आगे बेइज्जती कर गए ना। अर तू, जब तन्ने न्यू बेरा सै, ये उस छोरी का भाई अर माँ थे, फिर तन्ने न्यू कहना जरूरी था के, अक या तेरी चौधरण, यो उसका भाई, किमे रिश्तेदारी सै के तेरी उसके गेले? अक तेरी रिश्तेदारी है, बळदी बबूला सरकाण में तो 1 मिनट पीछे नहीं हटती। माँ, रिश्तेदारी ना तो हो जाएगी, और रिश्तेदारी तो तेरे क्या हो जाएगी? ए, तेरा बाप का आगे गल पकड़ लिया उनने। स्याणी। तेरे बेटे ने कर रखी है। आज तक किसी की हिम्मत ना हुई बाबू के स्यामी बोलण की, और आज उसके भाई ने गलपट्टी पकड़ ली करना की। इस बहू ने किमी ना कह, इसका कोई कसूर कोनी। अर अपना खोटा सिक्का सै। कसूर तो मेरा सै, मेरी कोख तै सपलोटिया पैदा हो रहा सै। इस छोरे ने तो मैंने कुछ माटी पलीत करा दी, किते मुंह दिखाण जोगे भी कोनी। कोई बात ना, आ जाण दे उसने, चिंता ना करे। रोज आओ हम, रोज समझा ले उसने। आ लिया। समझा देते ना तो आज यो दिन देखना कोनी पड़ता। कै बार कह ली, अक भाई आडे काम ना करे, ना करे, फिर वो नहीं मान रहा। थोड़ी ना है वो जो समझता ही कोनी थारे पे। ठीक सै, कर ले जा काम। वापस मर जावांगे ना। चलो। चल, लेट ना करे, ना कोई ना कोई देख लेगा। इब आपां ने कदे ना आणा है। क्या तराना है? मेरा घर रहा, सारी चीज सै, आड़ै आण की जरूरत ही कोनी आपां ने। जल्दी चल। अर्जु, एक गिलास पाणी ल्या। अर्जु। पाणी के भावैगा? कह आई मैं उसके घरां, भूंडी माटी कूट के आई हूँ। के फायदा? क्यों? क्यों के थी? के हो गया? ना तो यो पाणी भावै अर ना घरां छोरी, जिसके मारे भाजी भाजी हांडो ना, वा जा ली कदे की। जा ली? हाँ। कित जा ली? मैं छोरां ने सुआ के नै मैं न्यू कह गई थी, मैं बाड़ा में गोसे इकट्ठे कर आऊँ, तू उरे रहिए। अर आई तो छोरा एकला था, ना वा थी ना उसका बैग था, एक पेज था, उस पर लिख राखी थी कि प्यार तै मान जाते तो बहुत अच्छा होता। यो कदम ठाणा मेरी मजबूरी है। मैं ठाणा ना चाहूँ थी, पर माँ अर भाई ने मजबूर कर दी। और आज के बाद मैं दोबारा इस घर में ना आऊँ। के पछतावा हो? अक बेइज्जती का डर लागे है? या है असली बेइज्जती। इससे पहले जो है वो बेइज्जती ना थी, वो थारे बालक की ख्वाहिश थी जो थम पूरी ना कर सके। के हो जाता अगर उसने उसकी मर्जी ते ब्याह देते तो? माँ बाप अपने बालक के बारे में बुरा सोचेगा के? अच्छा भी ना सोचा, उसकी मर्जी ते ब्याह देते, एक बार उसका कह्या ते प्यार ते जाके अगले ते बात कर लेते, रिश्ता देख लेते। तेरे घरक्यां ने दीपक देख्या, गुनाह कर दिया था कि तन्ने कोई दुख था? मैं किसी और ने पसंद ना करया करती माँ। पसंद का कोई मतलब ना होता। मन्ने न्यू बेरा है, अक ये उसकी नादानी है, भविष्य नहीं है। माँ। आज उसने बेरा भी कोनी इस बात का, लेकिन तड़के वा बहुत पछताओगी। पर जब तक वा पछताओगी ना, इतने सब क्यूं खत्म हो गया होगा। हो गया जी, खत्म ही हो लिया अपना तो, है। अरे। कह जोगे कोनी छोड़्यो टिंगरी ने। हम न्यू रुक्के मार के आए थे उड़े। हमेशा समझाई, सारी बात कही उससे। अरे जब माँ बाप क्या करे जब इसी औलाद पैदा हो जाए, जब कोई दुश्मन ना होता, कदी न्यू सोचती हो, अक दुश्मन हो, माँ बाप कदी अपने बालक का दुश्मन ना होता। वो न्यू सोचा, मैं जड़े भी ब्याहूँ, मेरी परियां की तरियां रहे। बाप ना था, ज्यां तो इतनी स्ट्रिक्ट थी मैं, बाप होता ना, मन्ने ये चिंता लेने की भी जरूरत ना थी। अरे हम तो आज काश बाप की जगह एक बार माँ बन के भी देख लो, और माँ की ममता दिखा के ना उससे प्यार तै बात करते, एक बार पूछते, प्यार तै जो बात हो जाया करे ना माँ, वो रोला तै जबरदस्ती ना होया तो करे। खत्म हो गया ना सब की। भाई, जब उसने म्हारे गेल रिश्ता खत्म कर लिया ना, आज तो वा मर गई मेरे खातर, मेरे कोई बेटी थी ना। माँ, किस तरह रिश्ता खत्म हो जाए? मेरी छोटी भाण थी, उन्ने यो कदम उठाया। मर गई म्हारे खातर। अर चल, खड़ा। सारी जमीन जायदाद सब किमे दिवा के आऊंगी। ना तो मेरा आखै तो न्यू था, मखा दुनिया अपणे बाळकां नै दहेज दे है, मैं दहेज में अपणी बेटी तै जमीन दूंगी, ताकि कल सुसराड़िए है ना, मेरी बेटी नै दुखी करेंगे ना, तो वो उस जमीन पर अपणा घर बणा कर रह लेगी। लेकिन उसने मेरी सारी तेरी जमीन तेरे राख, हमने किमे कोनी चाहिए, ठीक सै? पर तैं ठीक रहेगी तो हम ठीक सां, तेरे गेली तो रिश्ता का ठीक रहणा भी वो है कि मेरे समझ कुछ माँ। माँ, माँ। के है रे यो? रे? माँ। के है यो? यो के करके ले आया संदीप? ब्याह। किसका ब्याह? किसका ब्याह रे? किसने पूछ के करके ल्याया है? मैं। ओए, तेरी घर में बड़ने की हिम्मत किस तरह हुई? घर में बाबू, घर। अरे इसका भाई आके तेरा बाप की गलपट्टी पकड़ ली और इज्जत माटी में मिला दी। तू उसने ब्याह ल्याया, डूब के मर जा। इसने तेरी इज्जत का क्या मतलब है? इसने तो ब्याह चाहिए था और वो कर लिया। इन्हें बहू चाहिए थी, वो आ गई। म्हाने चाहे तो मार जाओ, गंडासा दे काट जाओ, बोटे बोटे कर जाओ म्हारे। अरे हम तो जिंदे जी मार दिए तने। गांव में इज्जत थी, वो सारी माटी मिला दी। हम तो किते किसे तै नजर मिलाण जोगे भी कोनी। इसने कहे बाबू? बाबू कहण के लायक सै भी के तू? माँ बाप की इज्जत के बारे में ना सोचा तने। थम के कहण लाग रहे हो? सही कहण लाग रही हूँ मैं। अच्छा, राय दे के भाजण की, अर इब थम भली बणो के? कौन सी राय दे दी? देखियो माई, मेरी गलती काढण लाग रहे हैं। वाह, तू तो चुप रह, तेरे तै तो पाछे सुलटूंगी मैं। अर तू के करण आई है? अरे तेरी माँ उरा म्हारी बेइज्जती करगी, उस घर में तू बहू बन के आई है, के सोच के आई है? अक तेरा आरता तारांगे हम, तने फूल्यां की खाट पे बिठावांगे, तेरी धोक मारांगे, तने शर्म ना आई? अरे जिसका गोड्यां में खेली है तू, पली है, बड़ी हुई है, पढ़ाई लिखाई करी है, तू उनका छाती पे पैर टेक के आई है, हमने पार गेर देगी। अरे बेबे, यो म्हारला तो डूब गया, तू भी क्यों डूबी है इसके गेल्यां? तन्ने तो थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए थी ना। के लागे इनके बेशर्म्यां के? स्याणा, एक म्यान में दो बरछी कदे नहीं रह सकदी। अरे कै तो ये दुश्मन रहेंगे और कै मैं रहूंगी। मतलब है कोनी, आड़े तो रहण कोनी द्यां। हम मर जावां ना, और तम कहो, तम फांसी खाए मर जा, जित भलाई रह जियो आड़े। ना बाबू, थम क्यों मरो हो? तू इस बाबू ना कह बे। जो मेरा आदमी की गलपट्टी पकड़ ले ना, वो मेरा कुछ नहीं लागदा। तू भी उन बरगा है, तो तू भी मेरा कुछ नहीं लागदा। की वजह से तो पकड़ी है गलपट्टी। हाँ, मन्ने पहला तेरा बाबू की इज्जत सै। चल। अरे सुन ले, आज तै तू मेरा बेटा नहीं, अर मैं तेरा बाप नहीं। मर गया मेरी ओड़ का तू, अर मैं मर गया तेरी ओड़ का। न्यू ना कर। के समझां? घर में मारे तमने, ताकि तड़का और चार छोरे और किसे की छोरियां ने भजा ल्यावे और अब आपका घरां लेके बड़ जा। ये कहना चाहवे के? के बीती होगी उस माँ पे? अरे वा रांड लुगाई है, तने खर्चा ला ला पढ़ावे थी और मैं छाती के ला ल्यूं तने, हैं? एक का तो गल काट आई और दूसरी के छाती पे लाग जा। चल दे। अरे ये दोनों अपराधी सैं। माँ, तेरे पां पकड़ूं मैं, कित जावांगे हम? मेरी घेटी मोच दे तू। छोरा, अंडा छुटेगा। ये तो हमने मार दे और उरे रह जा, के लिकड़ जा। तेरे थोड़ी बहुत रह रही हो तो शर्म। माँ बाबू चाहिए होते ना तो यो काम कोन करके आवा तू। तेरा हाथ छोड़ूं, कित जाऊंगा मैं? मेरे इन बातां कोई असर कोनी। मैं न्यू सोचूंगी, मेरा एक का बेटा होया था और वो विदेश में रहे, बस। माँ, न्यू ना कह तू। मन्ने तो कह दिया, वो कह दिया। और सुन, यो एक माँ का श्राप सै, जिस तरह म्हारी आत्मा बाली ने, इस तरह बलदा ए हांडेगा। औलाद तेरे भी होगी और वा तेरे भी कालजे ठोकर मारेगी। चल्या जा, चल्या जा। तो भगवान सब देखे सै, और तने इसकी सजा जरूर मिलेगी। और मैं न्यू कोशिश तै पहली मैं किमे कर बैठूं। चल। तू लिकड़ जा उरे तै। जाओ। बाबू। रास्ता नहीं उन्हें। मैं तेरा बाबू। आजा साईं। माँ, माँ, बात तो सुन लो, कित जावांगे हम? वो तो मैं जेल में निकलो। ये बात कर रहे हैं। बंद कर। देखे भाई सबने, ना न्यू उनके रहे अर ना न्यू उनके रहे। ये जल्दबाजी में ये डिसीजन तो ले ले हैं, पर न्यू ना देखते आगे चाल के होगा के। जो माँ बाप की ना मान्या करे ना, वो बाळक सदा न्यू दुखी रहा करे। माँ बाप किसे का बुरा ना सोचता अपने बाळक के बारे में, या बाळक का गलतफहमी हो है, अक वो अपने माँ बाप ने गलत समझ ले हैं। मैं तो यह बात कहूँ हूँ, जायज तो अपने बाळकां की मान्या करो, अर जायज हर हिसाब तै जायज काम करना चाहिए, क्योंकि न्यू कहा करे, रिश्ते नाते भी जरूरी हो हैं, अर जो इज्जत हो है ना, वा सब तै जरूरी हो है। तब बाळकां ने सोचना चाहिए अपने माँ बाप के इज्जत के बारे में, अर माँ बाप ने सोचना चाहिए अपने बाळकां के भविष्य के बारे में। बस इतनी सी कहाणी है। आगे आप खुद बहुत समझदार हो, वो तो अंदाजा तो आप लगा ए ल्यो हो स्टोरी में होया के है, फिर भी मन्ने थोड़ा आनंद आवा थारे तै बात करती हाणा। तो या छोटी म्हारी स्टोरी थी, और लाइक, शेयर, कमेंट कर दियो, और अच्छी लागे तो मेरे बारे में भी कमेंट कर दियो। वो तो मेरे बहुत आवे हैं, पर अच्छे ना आते।